कवि ने बताया के जिस काम में आपां बंदे लागे रवां हां ना, वा चीज चलती रहेगी। किसे चीज ने छोड़ दोगे, उस चीज ने छोड़ दोगे तो वा तो आपे खत्म होणी है। और पहली कली में कवि ने कैसे क्या दर्शावता? बहुत अच्छे। हे रे जो कोई घाले नीर धर्म का, जो कोई घाले नीर धर्म का, पेड़ा हरया रहेगा। बुरे काम में पाट के ने माणस खड़्या रहेगा। एक एक सूट तेरा पेटी में धरया रहेगा। सोना चांदी जेवरां का तेरा डब्बा भरया रहेगा। और नवा नवा तन्ने बांधी देगी, नवा नवा तन्ने बांधी देगी। के टूम परागे गिण के बड़े बड़े सुख भोगेगी। तू मेरी सेठानी, ओ टोटे के मां दुखी रहेगी, रोवेगी सिर धुण के। बड़े बड़े सुख भोगेगी, तू मेरी सेठानी बण के। बड़े बड़े सुख भोगेगी, तू मेरी सेठानी बण के। ओ हो। और तू आरी में लकड़ी सूं, तू आरी में लकड़ी सूं, तेरे प्रेम पीछे चर लूंगा। जे तू छो में आवे ते मैं ते न्यू ए रे डर लूंगा। जो कुछ कहेगी काम परी, तेरा भाज भाज कर लूंगा। मूल प्यार ना आवे ते मैं ते इतने में सर लूंगा। मेरे महलां में मरखानी, मेरे महलां में तेरा चाले घूंघट तन के। बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी सेठानी बण के। टोटे के मां दुखी रहेगी, रोवेगी सिर धुण के। बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी सेठानी बण के। ओ, बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी सेठानी बण के। हो, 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 हो। हाँ, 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 हाँ। और ये मेरे अंकल जी सतीश मायना 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का। और तीसरी कली में, और मेरे अंकल जी सुरेश राणा 500 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का। और प्रोत्साहन की ये जरूरत होया करे, कलाकार की एक या कमाई है, सारा सब कुछ यो है कि प्रोत्साहन मिलता रहेगा, कलाकार उसका आगे बढ़ता रहेगा। और कैसे तीसरी कली में कवि ने कैसे क्या दर्शाया? कैसे? हे रे आग और पाणी में सबका साझा, आग और पाणी में सबका साझा, बटते रह्या करे से। ठाडे सारे हीणे के दिन माने वो, पिटती रह्या करे सै। मासूका के धोरै आशिक पिटते रह्या करे सै। अरे जूत मार चाहे गाळी दे ले, जूत मार चाहे गाळी दे ले, सुरत बैठ जा सुण के। बड़े बड़े दुख भोगेगी तू मेरी सेठाणी बण के। गोड्डे के दुखी रहवेगी, रोवेगी सिर तुण के। बड़े बड़े दुख भोगेगी तू मेरी सेठाणी बण के। बड़े बड़े दुख भोगेगी तू मेरी सेठाणी बण के। ये मेरे बड़े भाई 20 रुपए से मान सम्मान करके गए। और भगत जी म्यूजिक यूट्यूब चैनल, यूट्यूब कम्युनिटी ते जितने भी चैनल जुड़े हुए हैं, सबकी गेला इतनी बढ़िया बना रखी है और इतने बढ़िया अपने फार्म पर आते हैं। सभी को हम वहाँ पर जितना भी कंटेंट है, मान सम्मान है, सबको देते हैं। भगत जी म्यूजिक 50 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और कैसे आखिरी कली में क्या ओहो! हे रे पाणी बिना तला सूना, पाणी बिना तला सूना, चंदा बिन रात बेऊनी, बिना कवाड़ां घर सूना, और बिन बलम के गोरी। कह बाजे भगत भगती बिन यो कुछ ना माणस जूनी। धरती बिन जमींदारा सूना, यो सै सब कुछ सूनी। सूनी हो सै भीत जोड़, सूनी हो सै भीत जोड़ बिन, जो दीवार चढ़ती चढ़ के। बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी सेठाणी बण के। गोडे के ना दुखी रहेगी, रोवेगी सिर धुण के। बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी सेठाणी बण के। बड़े बड़े सुख भोगेगी तू मेरी बण के। ये हमारे अंकल जी, ये हमारे अंकल जी डॉक्टर अशोक बाजे भगत जी के पोते 500 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का, धन्यवाद। और रोगी बाबा, योगी बाबा, रोगी हो गया था, योगी बाबा 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। बहुत बढ़िया भाई, लड़के ने बड़ी अच्छी प्रस्तुति दी, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। हमारा आशीर्वाद है आपके साथ। एक बार तालियां बजाकर स्वागत करें इस लड़के का। बहुत बहुत धन्यवाद। अब मैं निवेदन करूंगा भाई राकेश और मास्टर सुरेश हडोली, दो रागनियां इनकी ऊपरा तळी की होंगी। मास्टर सुरेश हडोली और राकेश कलोई, रंग काट, दो रागनियां होंगी। अब बहुत ही बढ़िया कलाकार हैं ये दोनों। और भाई राकेश जी ने जो